हरे कृष्णा अंगाशिले समाज बांधवक पत्नांक भगवत पुराण कोंकणी टीम तुकुनु हार्दिक स्वागत करता. हरे कृष्णा दंडवत प्रणाम. आणि आज आम्ही हंगा वेदव्यास रचित पद्मपुराणाचे ब्रह्मकांडाचे द 10 ऑफेन्सेस टू द होली नेम तांतुले थर्ड ऑफेन्स शिक्षक आयलिंती आणि ताजिकिन पुढे एक दोन श्लोक सांगू खावा परमिशन घेता. साक्षात् धरित्रेण समस्त शास्त्रे युक्तस्तथा भाव्यत एव सद्धि किन्तु प्रभोर्या प्रिय एव तस्य वन्दे गुरो श्री चरणारविन्दम्. यस्य प्रसादात् भगवत् प्रसादो यस्य प्रसादात् न गति कुतोऽपि ध्यायन् स्तुवन् तस्य यशस्वी संध्यां वंदे गुरो श्री चरणारविंदम. तुम्ही आलोचन करचे पुरा कसं झालं माताजीक मंगलारती सॉंग सांगता असं जल्लेरी हे दोन श्लोकांत भारी चंद करून गुरु इम्पॉर्टन्स वर्णन केलेलं असतं. गुरु इज द confidential servitor of the Lord आणि it is acknowledged by all the revealed scriptures. आणि आमका कृष्णाने डिवाइन ब्लेसिंग्स वरे ओनली थ्रू गुरु मेळता म्हणून सांगितलं असतं. तशी आज आम्ही पद्मपुराणाचे 10 ऑफेन्स टू द होली नेम तांतुले थर्ड ऑफेन्स टू डिसोबे द ऑर्डर्स ऑफ द स्पिरिच्युअल मास्टर ते ऐकूया. हे सांगू येता सती हिज ग्रेस विजय गोविंद दास तांगेल परिचय दिवचे खाव ट्राय करता. विजय गोविंद दास प्रभु हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराजाले शिष्य जावन असती. तांणी इस्कॉनाक 1993 तकुनु असती आणि हंगेले टर्निंग पॉइंट मेळारी डॉक्टर नागरकट्टी तांणी एक हाउ वाय बॅड थिंग्स हॅपन टू द गुड पीपल तशी लेक्चर ऐकल हांनी ते तांकां सांत कोणी एक आलोचना शिल्के कले अशी श्यामचना ಒಟ್ಟು वायट कले जाता म्हणून तक तांकां आन्सर मेळ्ळें. ताजे निमित्तांनी इस्कॉनाक अट्रॅक्ट जाली ती. तशें तांणी इस्कॉन चौपटी टेंपलाक वचचें स्टार्ट केलें 1993 तकून तांगेलें असोसिएशन आमकां मेळटा आसा. आनी तांणी आत्तां कावन्सिलर जावन इस्कॉन चौपटी टेंपलांत आसा ती. आनी प्रभुलें हाजे विशय मेटेरियल लायफ सांगे म्हूण सांगल्यारी प्रभु स्नायडर काम करता आसा ती डेप्युटी मॅनेजर जनरल मॅनेजर जावन तांणी डिझायन डिपार्टमेंटान तो हेड आसा ती. हरे कृष्ण प्रभु दंडवत प्रणाम. आता प्रभुल मुखार विंदानी आम्ही ऐकूया. हरे कृष्ण प्रभु ओवर टू यू. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे. थैंक यू वेरी मच मंदाकिनी शिवनाय माताजी for your introduction and 2 verses from this Mangalarti prayers for you. Namo Vishnu Padaya Krishna Preshaya Bhutale Srimate Bhakti Vedanta Swami Namaste Saraswati Gauravani Nirvishesha Jaya Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhara Srivastari Gaur Bhaktavrinda. Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna
Krishna Hare Rama Hare Rama Rama Hare Krishna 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 Hare Hare Rama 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 Hare Hare Jaya Radha Gopinath Radha Gopinath Radha Jaya Gauranita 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 Jaya Gauranita Jaya Prabhupada Jaya Prabhupada Prabhupada Jaya Prabhupada Jaya Guru Deva Jaya Guru Deva Jaya Guru Deva Om Namo Bhagavate Vasudevaya Om Bhagavate Vasudevaya Om Namo Bhagavate Vasudevaya Om Jnanatimirandasya Jnananjanashalakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha Namo Vishnu Padaya Krishna Presthaya Bhutale Srimate Bhakti Vedanta Swami Niti Namine Namaste Saraswati Deve Gauravani Pracharine Nirvishesha Shunyavadi Paschatya Deshatarine Vancha Kalpatarubhyasya Kripa Sindhubhya Eva Cha Patitanam Pavanebhyo Vaishnavebhyo Namo Namaha Jai Shri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadha Shivasadi Gaura Bhakta Vrinda Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare तर सगळे उपस्थित समाज बांधवांक सगळे भक्तगणांक मी गेले साष्टांग दंडवत प्रणाम आज जस हे थर्ड ऑफेन्स वैरी विषयावरी चर्च करचे हे केले आसा मुगेल तशी काय पात्रत ना म्हाका काय गुरुतत्व इतलं समजेल ना हांव शिकत आसा आणि हांव ताजे बद्दल उलोवचे प्रयत्न करत आसा तर हांव सुरवातीची सगळ्याला माफी मागता कसले हांव सांगच्यात फुटी उलरी तर तुमगेला ब्लेसिंग घेऊन हांव सेशन जे आसा ते सुरू करता तर आम्ही जे आसा आमी ह्या संस्थेत जॉईन जाल्यानंतर फर्स्ट अँड फॉरमोस्ट कसं म्हळ्यार करच्या आमकां सांगता म्हळ्यार जप करचे सांगता आणि कोणाय नव भक्त उरल्यार तांकां विचारता कितले माळ करता म्हणून कितले जप करता म्हणून नाजाल्यार कितले करता जर कितले वर्स करता म्हणून ताजेर एक्चुअली जपाक कितलं महत्व दिता आमी कारण जप जे आसा ते आमकां भगवंता लागीं डायरेक्ट कनेक्ट करून दिता आमकां गोतुना तरी आमकां जे आसा जपा माध्यमांतून आमगेले देवा लागीं प्रार्थना चलत उरता
की हे कृष्णा म्हाका कृपा करून तुगेल कृपा दी आणि म्हाका तुगेल भक्तीन तू मुखार सरच्या शक्ती दी. अशें आमी प्रेयरफुल मुडान तू जे आसा ते हरे कृष्ण महामंत्रान तू भगवंताक राधा कृष्णाक प्रेयर करते उरताची. आणि हगूर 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 आमकां तांतू रुची येता. आणि रुची आयल्या नंतर आमी फिक्स्ड अप जाताची, आमी जप करच्या लागताची, आमी आमकां जप करच्या आनंद जाता. आणि अशी आमगेली जर्नी सुरू जाता. आणि आमी आमकां मस्त जन मेळटाची, आमी मस्त जना उठून भक्तीन तू कशी एकत्रित भक्ती करची त्या बद्दल आमी तांगे लागी ट्रेनिंग घेताची मस्त भक्ता लागी. आणि आमकां गुरु मेळटा, आमकां शिक्षा गुरु, दीक्षा गुरु, पथप्रदर्शक गुरु, ते हे सगळे गुरु जे आसा ते आमकां मेळटाचे. आणि तांगेल मार्गदर्शना द्वारे जे आसा आमकां भक्ती कशी करची म्हणून जे आसा ते आमकां हगूर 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 हे जाता, ज्ञान ताजे बद्दल ज्ञान जाता. तर हे जे आसा ते जाली नंतर आमी सेवा करताची. आणि सेवा केली नंतर तांतू आमगेल मनांतू केन्ना केन्ना अशी अहंकारा भावना येता, नाजाल्यार आमी कशी श्रेष्ठ आसाची अशी केन्ना केन्ना हे जाता. आणि कडेरी हगूर हगूर आमकां अशें दिसता की म्हाका कसो गुर्त आसा, म्हाका हागे लागीं चड गुर्त आसा अशी केन्ना केन्ना भावना जाता, केन्ना केन्ना मना विचार येता. आणि ते मना विचार आयल्या नंतर कसं जाता कडे आमगेल हातूंतल्यान ऑफेन्स जाता. आणि ऑफेन्स जाल्या नंतर ते आमकां रुची बेगीन जी आसा त्या बरोबर कमी जाता. तर मस्त वर्ष जाली नंतर केन्ना केन्ना डिवोटीक अशी जाण जाता अशी की ताका बरोबर रुची केन्ना केन्ना कमी जाता. ते कमी कस जाल्यार जाता म्हणून ताका हे जाता, अरे हांव इतले वर्स जावन भक्ती करता पण म्हगेला कसं कमी आसा, हांव बाकी करता तशें हांव बरें करता आसा. पण तांचे आकलन केल्यार आमकां कळटा की आमी आमगेल्या हातान तुल्यान केन्ना केन्ना अपराध वगैरे जाता. तर विंगड विंगड अपराध आसा पण तांतू होली नेमान तुझ्या रुची येवची खातीर एक बाधा त्या अपराधान तुल्यान ते ऑफेन्स म्हणटाची तांतू थर्ड ऑफेन्स जे आसा ते प्रभुपाद म्हणटा की दिस इज द मोस्ट सिवियर ऑफेन्स. प्रभुपाद कसं म्हणता, दिस इज द मोस्ट सिवियर ऑफेन्स बिकॉज हे ऑफेन्स अगर कोण करता तागेले आध्यात्मिक प्रगती जी आसा ते थंय राखता. ते मुखार वचपाक ताका मस्त त्रास जाता, कश्ट जाता. कारण म्हळ्यार गुरु आमी गुरु धरताची, आमी गुरु एक हे करताची, नाल्यार गुरु आमगेल लायफा येता आणि आमी तागेल्या शरणागती जाताची. आणि शरणागती जाली नंतर ताणे सांगिल प्रमाणे आमी करची उरता. पण केन्ना केन्ना आमी तांणी सांगिल प्रमाणे करनाची. आणि करना म्हळ्यार इकडे आमकां आमगेले भक्तीन ते व्हड एक बाद अशें जाता. ताजी खातीर अशी म्हणटाची की गुरु घेवचो जाल्यार शिष्यान मस्त स्वताले एनालिसिस करता. ताणे पळोवका की म्हगेल्यान तू तशी भावना आसय, हांव गुरु करच्या म्हळ्यार हांव पूर्णपणे गुरुक समर्पित जावच्या म्हगेले आतां साध्य जातालें. हे केन्ना ताका दिसता की नो, नाव आय कॅन सरेंडर माय लायफ टू गुरु, देन ही शूड टेक गुरु. गुरु शुड नॉट बी टेकन इन हेस्ट. गुरु जे आसा ताका अशी घाय गडबड करून गुरु अशी गुरुक शरण जाताची, पण तागे लागीं जे दीक्ष घेताची ते अशी म्हणटाच की आमी एकदम चंद रितीन भक्ती ताण सांगिल तशी करच्या रेडी आसले तेन्ना आमकां ताण दिलेली दीक्ष आसा ताका मस्त आमकां एम्पावरमेंट मेळटा. कारण वी आर ट्रायंग टू फॉलो हिज इंस्ट्रक्शन एज इट इज विदाउट एनी चेंज.
त्यांना आता अशें आसा की अर्जुन आणि कृष्ण त्यांनी जे असं ते एकमेकाला मित्र असं दे आर व्हेरी भक्त आणि सखा अशी गीतेन सांगिल्लें आसा. त्यांना अर्जुन जे आसा ते कृष्णा लागीं कॅज्युअली उलयता तागे लागीं मस्त प्रश्न करता. कडे सांगता ना ना हांव अशी करेच ना, हांव युद्ध करेच ना, हांव ते हे सगळं बाण आणि सगळं सकयल दवरता. आणि जे आसा ते केन्ना केन्ना अशी बिहेव करता की कृष्णाल ना ना कृष्ण सांगता असं ते कसं विंगड असं आणि म्हाका जावपा तशी कृष्ण सांगना. ताजे खातीर हांव कसं करतालो हांव करच्या तयार ना अशें म्हणटा. ते हे जे आसा हे साख्य भावांतून कृष्ण आणि अर्जुनान संवाद आसा. ते साख्य भावांतून अजून पर्यंत तो पूर्ण रूपानं कृष्णाक सरेंडर जालेलो ना. कारण कसं की म्हळ्यार शिष्य जे आसा ताका काय कोणी दिसता ना हे अशी उरका हे तशी उरका हे सगळं युद्ध जाल्यार तांगेल बायल हे जातले विधवा जातले वर्णसंकर पण जातले आणि अशी करून मस्त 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 तागेल मनान तुझे असं ते प्रश्न आसाचे आणि त्या प्रश्न आसाची आणि तो ताचे स्वीकार करच्या तयार जायना. कडे कसं जाता कृष्ण जे आसा म्हणटा की विंगड विंगड कृष्ण जे आसा ते ताका ज्ञान दिता लाईफ कसं असं आम्ही कसं असं आत्मा कसं असं देहिन्योस्मिन् यथा देहे आणि अशी विंगड विंगड श्लोका माध्यमान बोलले ना कृष्ण जे आसा ते अर्जुनाक कसं करता ताजे बद्दल शिकवण दिता आणि सगळं ऐकल नंतर कडेरी अर्जुन जे आसा तो रेडी जाता. सुरुवातीक ताका तो सखा असो भक्त असो वय आणि सुरुवातीक तो सरेंडर जावच्या तयार जायना. पण सगळं ज्ञान घेतील नंतर तागेल मन दिसता की कसले कृष्ण म्हाका जे पण सांगते असं ते सत्य असं तातूंत काय मिनिंग असं ते खरोखर जे असं कृष्ण सांगता दॅट इज अ एब्सोल्यूट नॉलेज. हे जे असं तागेल मन पडटा ताका दिसता की नाही दिस इज व्हॉट इज द रियल नॉलेज. राजविद्या राजगुरू. तर त्या जाली नंतर कडेर जे असं कृष्ण म्हणता की सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षेशो विमासेशो. त्या टायमार कृष्ण ताका सांगता की आता एक काम कर की तुगेल जे तथाकथित धर्म आसा त्या धर्माचे कसं करा त्याग कर आणि त्याग करून जे असं माम एकम शरणम फक्त माक शरण जा. तू एक काम कर फक्त माक शरण जा आणि तुगेल मना कसं असं ते सगळं बाजून दवर आणि कडेर म्हणता की अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षेशो विमासेशो. तुगेल जे सगळं पाप असं ते सगळं पाप जे असं ते हांव घेता आणि तांतू तू कसं कर भिवू नाका अशी जे असं ते कृष्ण जे असं ते अर्जुना सांगते असं. तर तांतू जे असं सर्व धर्मां परित्यज्य जे असं तांतू अशी सांगितलं असं की आणि तू परपोटान सांगितलं असं की one has to simply accept religious principle that will lead ultimately to devotional service of the Lord. तर आमका भक्ती कसं करचे की which will lead us to devotional service to the Lord. आणि आमका दुसरी म्हणारी ऑक्युपेशनल ड्युटी बरे करून जे असं ते एक्झिक्यूट करचे आणि सगळं काम करता करता आमका कृष्ण भावना भावित वरे जावचे आणि तांतू परपोटात प्रभुपाद म्हणटाची की अगर आम्ही सगळं अशी करून कृष्ण भावना भावित जाय ना जाल्यार अवर ऑल ऍक्टिव्हिटीज आर इन वेन म्हणजे सगळं व्यर्थ असत कारण आम्ही शरणागत झालेले ना ताजी खातीर. तर
अशी जे असं परफेक्शनल स्टेज असं ते घेवची खातीर आमकां खंयची खंयची गोष्टी जी आमकां ताची त्याग करता ते आमकां त्याग करची आमगेला इच्छा उरता. आम्ही प्रतिकूल्यस्य वर्जनम अशी गोस्वामी सांगता रूप गोस्वामी अनुकूलस्य संकल्प प्रतिकूल्यस्य वर्जनम. ते अनुकूल चीज करता आणि प्रतिकूल चीज जी असता ताची वर्जन करता. आणि त्या प्रतिकूल चीज जी असता ताची वर्जन केल्यार कृष्ण म्हणटा की हांव तुगेल रक्षण करतलो. तुगेल सगळी डिफिकल्टी जी आसा तांतूले तुगेल जे आसा ते हांव रक्षण करता. तांतूं भिवका म्हणून. आणि ताजी त्या करता आसतना आमकां अशी म्हणटाची की आमगेले शरीर आणि आत्मा हे एकत्रित दवरचे खातीर आम्ही जे ऍक्टिव्हिटी करताची ताजी कसं जातले आमगेल मुखार कसं जातले आम्ही भगवंता शरण गेल्यार आमगेल कसं जातले कृष्ण आमगेल कशी हे करतलो ते बद्दल विचार करचे ना. तांतू अशी सांगला की आमकां कसले हेल्पलेस कंडिशनान तू कृष्णाक अप्रोच करचे उरता. आणि आमगेले कितले हेल्पलेस कंडिशन आसा आम्ही त्या प्रमाण कितले भगवंता शरणागत जाल्ले आसा त्या बेसिसार आमगेले भक्तीचे प्रोग्रेस आसा अशी म्हणून सांगेल आसा. तो ताजे खातीर आमकां कसं सांगेल आसा तातूं आमकां ताजे खातीर कृष्ण भावना भावीत जावपा आणि आमकां आमगेल मना भितर जे कंटॅमिनेशन आसा त्या कंटॅमिनेशन पूर्ण रितीन आमगेले जे आसा ते हृदयांतल्यान वचता. आणि त्या केले नंतर बाकीचे प्युरिफिकेटरी प्रोसेस विंगड जशी कल्टिवेशन ऑफ नॉलेज मेडिटेशन मिस्टिक योगा आणि अशी कसले असं त्या करची गरज ना. ताची खातीर इफ समवन सरेंडर्स टू कृष्णा ताका जे आसा बाकी करता म्हणून ना. आणि कृष्णाक शरणागत जाल्ले नंतर बाकीचे सगळे गोष्टी जे आसा ते कवर जाताची आणि कृष्ण जे आसा ते आमकां पूर्ण रूपान शरणागती दिता अशें म्हणून सांगिल्लें आसा. आणि बाकी कसं केल्यार अशी टायमार तू कसं जाता इट इज अ वेस्ट ऑफ टाइम. हे जे आसा ते हरे कृष्ण प्रभुजी तुम्ही व्हिडिओ दिसता ना तुम्ही ವಾಯ್ಸ್ ಐಕತ್ತ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ನಿಕ ಸ್ವಲ್ಪ ವೈರ್ ಪ್ರಭು ನಾವು ಓಕೆ ಪ್ರಭು ಸಾರಿ ಹರೇ ಸಾರಿ ಪ್ರಭು kindly for कृष्ण दिसला बरं ना तुमका. सो ताजे खातीर जे आसा ते बाकीचे अशी केल्यार बाकीची गोष्टी केल्यार कडरी इट विल बी वेस्ट ऑफ टाइम. ताजे खातीर शरणागत जावचे गुरुक शरणागत जावचे कृष्णाक शरणागत जावचे हे अल्टिमेट आसा अल्टिमेट. ताची ते केल्यार कसं जाता मनुष्य आसा ते ही बिकम इमिजिएटली एलिजिबल फॉर लव ऑफ गॉड. देवाल बद्दल जे आसा प्रेम उत्पन्न करचे खातीर ताका मस्त कष्ट जायना अशी सांगिल्लें आसा. ताजे खातीर 4th चॅप्टरान तू जे आसा ते एक वर्स आसा तद्विधि प्रणिपातेन 4.34 तद्विधि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशान्ति ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शन. हे जे श्लोक आसा तांतू परपोट आसा तांतू गुरु बद्दल सांगिल्लें आसा के मनशान आता ताका कळ्ळें की शरणागत जावपा गुरुक त्या गुरुक शरणागत जाल्या नंतर कसं करता ताजे बद्दल सांगिल्लें आसा. ते म्हळ्यार एब्सोल्यूट नॉलेज घेवची जाल्यार one has to approach a bona fide spiritual master who is in disciplic succession which has come from Lord Shri Krishna himself. त्या आमकां गोत आसा की 4 संप्रदाय आसा श्री संप्रदाय कुमार संप्रदाय रुद्र संप्रदाय आणि ब्रह्म संप्रदाय.
ते हे 4 संप्रदायांतू विंगड विंगड हे असं महाजन असं आणि तांगेल माध्यमांतल्यान आमकां जे आसा ते भक्तीचे ज्ञान जे आसा ते आमकां मेळटा थ्रू द स्पिरिच्युअल मास्टर. आणि ताजे खातीर लॉर्ड इज द ओरिजिनल स्पिरिच्युअल मास्टर हू हॅज गिवन दिस नॉलेज टू द ऑल लिव्हिंग बीइंग्स. तर डिसिप्लिक सक्सेशनातू आम्ही नॉलेज घेवचे खातीर ऍक्च्युअली कसल्या घेवका म्हळ्यार ते नॉलेज एज इट इज आमकां मेळटा. दॅट इज द फर्स्ट अँड फॉरमोस्ट थिंग. तांतू कृष्णाक कसं सांगचे आसा ते ताणें 5000 वर्ष पयलीं जे सांगिल्लें आसा ताजेच सेम अर्थ जे आसा ते आज वरे आमकां त्याच अर्थान ती गोष्ट जे आसा ते सांगिल्लें आसा. ते आमकां गुरु सांगता. आणि कारण गुरु परिप्रश्न उपदेशांती ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शी. कारण गुरु जे आसा ते तत्वदर्शित. he can see the absolute truth. गुरु जे आसा ते तत्वदर्शी आसा. he has the knowledge of the absolute truth. आणि ताजे खातीर ताण सांगिल्लें वाक्य आसा ते अल्टिमेट आसा. ते जे आसा ते कृष्णाले हे आसा नॉलेज आसा. धर्मस्तु साक्षात भगवत प्रणीत. तर द पाथ ऑफ रिलीजन विच इज डायरेक्टली कमिंग फ्रॉम द लॉर्ड. आणि ते आमकां जे आसा ते गुरुच्या माध्यमांतल्यान जे आसा ते आमकां मेळटा अशें म्हणून सांगिल्लें आसा. आणि हे घेतना आमकां बाकीचे ग्रंथ जे आसा ताजे बद्दल मस्त डीपा वचून ताजी नॉलेज घेवका अशी करची गरज ना. कारण जे एब्सोल्यूट नॉलेज आसा ते कंडेन्स नॉलेज आसा ते नॉलेज जे आसा ते आमकां गुरु माध्यमांतल्यान जे आसा ते आमकां मेळटा. आता नेक्स्ट सांगिल्लें सांगतू की अशी स्पिरिच्युअल मास्टर कोण आसा ताका पूर्ण रूपान शरणागत जावता. आणि ताका प्रश्न विचारता. परिप्रश्नेन सेवा. प्रश्न विचारून ताका तागेल सेवा करता. तागेल सेवा केली नंतर आमकां कसले हे आम्ही सेवा केली नंतर गुरु सेवा केली नंतर गुरु बद्दल आमकां आकर्षण जाता. आणि आमकां जे आसा भक्ती मार्गाचे आम्ही कशी हे करची म्हणून आमकां ताजे ज्ञान जे आसा ते तागेल सेवा केली नंतर आमकां कळटा. तर अप्रोचिंग अ स्पिरिच्युअल मास्टर अँड डुईंग हिज सर्विस ते जे आसा ते आमकां आमगेले भक्ती मार्गांतू मुखार वचपाक सहायता करता. कारण ही स्पिरिच्युअल मास्टर इज अ self-realized person and he knows the transcendental knowledge. तांतू सांगिल्लें आसा की unless one is submitted, submissive and has a service attitude, he will not be able to understand the transcendental knowledge. हे जे आध्यात्मिक ज्ञान आसा ते कळचे खातीर आमकां सबमिसिव्हनेस जे आसा ते जाय. आणि आमकां भक्तीक हे सेवा करची वरी इच्छा जाय. ते सेवा केली नंतर मात्र आमकां हे जे आसा ते ज्ञान ते आमकां मेळटा. आता अशी गुरुक शरणागत जाली नंतर कसं जाता की म्हळ्यार गुरु जे आसा ते केन्ना केन्ना शिष्याल परीक्षा घेता. आणि शिष्याल परीक्षा घेतली नंतर तांतू गुरुक कळता की शिष्य जे आसा ते सम करता ना. गुरु जे आसा ते शिष्य जे आसा ते आध्यात्मिक प्रगती कशी हे करता ते तागेले परीक्षा घेतली नंतर ताका कळटा. तर ताजे खातीर स्पिरिच्युअल मास्टर आसा पळयता जेन्युइननेस ऑफ हिज डिसायपल फॉर डिझायरिंग टू सर्व. ते डिसायपल आसा ते कितले खरोखर तागेले तशी भाव आसले हे जे आसा ते जे आसा गुरु पळयत उरता ताका. आणि ताजे नंतर अशी वरी म्हणिल्लें आसा की जे आसा अशी केन्ना तातूंत उत्तीर्ण जाता
त्यांना गुरु जे असं ते स्पेशल कृपा जे असं ते शिष्या वयर करता आणि ताजें जे असं तागेले स्पिरिच्युअल एडवान्स म्हणतात आणि तांतू जे असं की अशी वरी सांगितलं असं की ब्लाइंड फॉलोवर्स आणि एब्सर्ड इन्क्वायरी म्हणजे केन्ना केन्ना कोणी कोणी ब्लाइंड फॉलोवर जाताची गुरुले विदाउट अंडरस्टँडिंग वाय इज सेइंग सो आणि एब्सर्ड इन्क्वायरीज म्हणजे जाव का म्हणून विचारचे अशी जे आसा हे गोष्टी जे आसा अशी हे ताचे कंडेम केलेली असता हाची करचे ना म्हणून सांगिल्लें आसा ते ताजे खातीर he should not only understand the hear the transcendental knowledge but also he should be submissive in serving the spiritual master. तर reciprocation of knowledge and inquiries become perfect. अशी केलेल्या नंतर जे असं कडेरी जो असं ते भक्त डिसायपल असं ते जे असं पात्र जाता ताजे खातीर आणि अशी सांगिल्लें आसा की वन शुड बी हॅव्हिंग अनफ्लिंचिंग फेथ इन कृष्णा अँड सिमिलरली इन द स्पिरिच्युअल मास्टर. तर ताजे खातीर आमकां जे आसा आमगेले गुरु आणि कृष्ण जे आसा तांतू जे आसा ते आमगेले हे उरता फेथ उरता आणि फेथ आशिल्ले नंतर अशी सांगताच की नेक्स्ट सांगताच की disciples first business is to execute the orders of the spiritual master. आता डिसायपलांना जे आसा ते गुरुन सांगिल तशी करता गुरुन सांगिल तशी करच्या तयार जावका गुरुन सांगले प्रचार करता आता कोणे सिंगर लायक सिंगिंग करता तांची इच्छा आसा की देवळान तू आमी मस्त लायक कीर्तन करीत आमी मस्त लोक अट्रॅक्ट करीत पण ज्या त्यांना तांकां स्पिरिच्युअल मास्टर सांगता की यू गो आउट अँड प्रीच दिस नॉलेज त्यांना त्या शिष्यान ताका एज इट इज एक्सेप्ट करता आणि प्रिचिंगा वचता. This is not the only example. Whatever spiritual master tells, he has to do it, accept it, and try to execute it. आता केन्ना केन्ना अशी म्हणटाची की जे आसा की गुरु जे आसा तांका कसो करता ही डू नॉट नो माय मिगेल सर्कमस्टन्सेस कसो आसा ताका काय गोतूरच्या पावना ही मे नॉट नो माय सर्कमस्टन्सेस आणि ताजे खातीर ताण जे आसा ते म्हाका अशी ऑर्डर दिल्ली आसा सो I will try to do means I will not be able to go out and preach because I have so many other duties or so many other things to do. So what he can think, I can better do kirtan. तशी म्हणून जे असं ते तो अशी लेखच्या पाव आसा but that will not be what executing the orders of the spiritual master. ते जे असं ते अनफ्लिंचिंग फेथान एक्झिक्यूट केलेली ना अशी जाताले. तर हे जे आसा ताजे खातीर अनफ्लिंचिंग जे आसा फेथ ते अशी जे आसा ते मस्त जरूर आसा. And following the orders of spiritual master is the secret of all success. एक पंत राधानाथ स्वामी महाराजाक एक डिसायपलान प्रश्न केलेले की हांव स्पिरिच्युअल लायफान तू मिगेले एडवान्समेंट जातस की ना हे कशी कळ येता हांव कशी ताचे एनालिसिस करेन तेन्ना महाराजान सांगले की 2 things you have to see. You are first and foremost is you are ready to accept the orders of the spiritual master and you take more responsibilities
which are given by the spiritual masters to you. आता प्रभुपादांवर एक पंत आणतो अशी सांगेल असं कन्व्हर्सेशन आणतो की भक्त जे असं ते स्पिरिच्युअल ऍडव्हान्समेंट करता हे if you want to understand, then you should know that he is taking more and more responsibility of the spiritual master. Karana, spiritual master has taken responsibility from his spiritual master. And in this way, Makshi Gallery, it is what we are executing orders of Krishna himself. कृष्ण का हे जाव का म्हणून त्याने तागेल शिक्षा सांगल्या कडे ताणे तागेल शिक्षा सांगल्या अशी कोण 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 कडे री आमगेल्या पर्यंत जे असं ते आईल असं तर when spiritual master gives some instruction, that instruction we have to follow without any consideration. आमक जे असं ते जशी असं तशी एक्झिक्यूट करचक हे करता प्रयत्न करता तर ताजी खातीर अशी केल्यारी अशी सांगताची की फॉलोइंग बोनाफाईड गुरुज ऑर्डर ऑल्सो गिव्स अस ग्रेट पॉवर. म्हळ्यार आमकां आमी कसले गुरुन कसो आज्ञा दिल्या त्या आज्ञा केल्यारी आमकां कसो जाता आमकां देवासान आमकां एक जे आसा ते शक्ती येता आमकां आनी आमकां ते स्किल वर येता. आता मस्त पंता आमकां कसो ऑर्डर मेळिल्लो आसा तांतू अशी दिसता की I am not qualified, I will not be able to do. But after taking that instruction and trying to execute that, तांतू कसो जाता आमकां जे आसा ते कृष्णाले आणि गुरुले कृपा सानू actually we get special mercy, we get strength to execute that, and Krishna is seated in our heart, or Guru is seated, he is seated in our heart as Paramatma, and then Paramatma directs us how that can be executed. So a sincere disciple will not say no, but he will try to meditate on the Paramatma seated within his heart, and he will start conversation with him के माका गुरुन हे आदेश दिलेला आसा ते आदेश हांव आता कशे एक्झिक्यूट करता. So with submissive heart he begs for the mercy of the Paramatma seated within his heart. And Paramatma, when he sees the sincerity of such soul who has willingly accepted the order of his spiritual master, even though if he is not qualified, but he is ready, he is willing to do that order, execute that order. हे केन्ना ते परमात्मा पळयता तेन्ना कसो जाता ताका he becomes successful. आता प्रभुपादाले उदाहरण घेवचें जाल्यार प्रभुपाद जे आसा तांकां तांगेले एक फ्रेंडान सांगिल की एक स्वामीजी आयिल्ले आसा आणि तांकां जे आसा आमी मेळचे वचया अशें सांगिल्लें आसा. तेन्ना प्रभुपादाले फर्स्ट मीटिंग विथ हिज स्पिरिच्युअल मास्टर भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर. तेन्ना प्रभुपाद मना अशें येलें की हांव मस्त स्वामी पळयल्याची अशी तांतू आतां कलकत्ता सायडा मस्त वैष्णव आसाची आनी एक स्वामी उरतलो अशें म्हणून तांणी हें केलें. बट हिज फ्रेंड insisted की ना आमी वचया आणि अशी गेली नंतर केन्ना प्रभुपाद तांगे स्पिरिच्युअल मास्टराक फर्स्ट पळयता मेळटा तेन्ना कसो जाता प्रभुपाद गिव्स respectful obeisances
to his spiritual master, future spiritual master, Srila Bhakti Siddhanta Saraswati Thakur. आणि प्रभू अशी हांव ऐकलं की प्रभुपादान ओबेसन्स दिवन वैराशी पळवच्या कशी कसं जाता भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर जे आसा तांकां फर्स्ट इन्स्ट्रक्शन दिता त्याच टायमार दिता पळया की शिल प्रभुपादाक तशी पळयल्यार कांय गुर्त नाशिल्लें तो भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकुरान तांगेल with spiritual vision he has seen Prabhupada and looking at him he has given first instruction you are a well learned educated person you must go and preach in English speaking language ते तू असं जे पाश्चात्य देशा वचून जे आसा ते प्रीचिंग करता अशें म्हणून प्रभुपादाक फर्स्ट इन्स्टन्स तुमची इन्स्ट्रक्शन भक्ती सिद्धांत तांगेल गुरु महाराजान कडच्यान तांकां मेळ्ळें आता प्रभुपादाक हे इन्स्ट्रक्शन मेळ्ळें त्या इन्स्ट्रक्शन जे आसा ते एक्झिक्यूट जावच्याक कितले वर्स गेले आय डोंट नो द एक्झॅक्ट इयर 35 दिसा ते त्या टायमाक तांकां ते जे आसा ते इन्स्ट्रक्शन तांकां मेळ्ळें आणि त्या इन्स्ट्रक्शन जे आसा ते प्रभुपादाले मनांत आशिल्ले ते हृदयांत आशिल्ले ही हॅज एक्सेप्टेड दॅट आणि केन्ना नंतर अगोदर प्रभुपाद तांगेले डिसायपल जावन नंतर he was always meditating on this one instruction how he can execute order of his spiritual master ताजे खातीर ताणे ते म्हळ्यार after 20-30 years also he has the same single instruction imbibed in his heart and he was always thinking to नेहमी विचार करत आशिल्लो की हाका हांव कशें एक्झिक्यूट करचें आता एक्झिक्यूट करता आसतना तागेले की काही नाशिल्लें पण एक पंत जे आसा सिंधिया शिपिंग कॉर्पोरेशनाची ते सिंधिया लेडी आसा तिका वचून जे आसा प्रभुपाद मेळ्ळे तेन्ना 3 वरां ताका तेच सांगलें की तूं इतलो ओल्ड पर्सन आसा आणि तू कशी अमेरिका वतालो आणि कशी तू लोकां हे प्रीच करतलो इट इज प्रॅक्टिकली इम्पॉसिबल हे तुगेल्याक जावचें साध्य ना अशें म्हणून तिणें कसं केलें तांकां सांगलें बट प्रभुपाद हॅड ओनली वन थिंग इन हीज माइंड instruction of his spiritual master it was very much imbibed in his heart so Prabhupada just he was always praying to his Guru Maharaj for his blessings and praying to Krishna for executing order of his spiritual master तांगे मन जे आसा ते हेच वारंवार जे आसा हेच विचार आसा की हांव हाका कशी साध्य करचें so he takes the bold decision to go to west at the old age where आणि तांतू बरे जलदूतान गेले नंतर तांकां सी सिकनेस जाले मस्त हे जाले तांकां he was sick आणि थंय अमेरिके पाविल नंतर तांकां वेलकम करचे कोणे ना खंय लेफ्ट आवस का की रायट आवस काय काय गोतू ना अशी हांतू जे आसा प्रभुपादान तांगेल जर्नी जे आसा ते कंटिन्यू केले आणि रिसेंटली जे आसा ते सायली अगरवाल जे आसा तिगेले डेथ जाले तिगेले हांतू तिगेल मेमरीन तू जे आसा आम्ही आता रिसेंटली ऐकलंय की कशी प्रभुपाद जे आसा ते तांगेल घरल्या राबले थोडे दिवस he has spent some time in Gopal Agarwal her husband's name was Gopal Agarwal
who is married to a American lady, Sally Agarwal. So Prabhupada was Prabhupada has gone to their residence आणि अशें ऐकल की तांगेल घर जे आसा तें व्हड आशिल्लें, बट गोपाल अगरवाल जे आसा ताका बेगीन he was hesitant looking at his wife's behavior, because she was a English woman, American woman, and her behavior was not suitable for a gentleman. ताजे खातीर म्हळ्यार ती नॉन व्हेज आनी हे करता आशिल्ली आणि स्मोकिंग आणि करता आशिल्ली. तेन्ना ते गोपाल अगरवालान तांकां सांगलें की यू कॅन डू वन थिंग, की यू कॅन throughout the day you can be here at our residence, and at night we will make your arrangement in some hostel. The YMCA म्हणून हॉस्टेल आशिल्लें, त्या हॉस्टेलान तुगेले रावची व्यवस्था करता आणि throughout the day you can be with us अशें म्हणून तांकां सांगता. तर तांगेल घरले गेली नंतर प्रभुपाद जे आसा ते कसं करताची, he has continued his devotional activity as it was before. म्हळ्यार सकाळी उठून न्हावचे, जप करचे, गायत्री करचे, कडे भागवतम आणि वाजूचे, आणि कडेर जे आसा ते स्वताले कुकिंग स्वता करचे. He used to cook his own meal आणि तांकां दित आशिल्लो, तांकां प्रसाद म्हणून ऑफर करून तांकां प्रसाद म्हणून दित आशिल्लो. आणि अशी करून जे आसा ते प्रभुपाद म्हळ्यार ते गोपाल अगरवालांनी तांणी सांगिल्लें की आमी तुमकां कुकिंग करून दिताची, बट लेटर ऑन इट हॅड हॅपन लायक तांकां दिवचे लेट जाता आशिल्लें, मस्त 10-11 o'clock. ताचे पयले प्रभुपाद जे आसा ते कुकिंग करून तांकां दित आशिल्लो. ते तांगेले तांगे घरला राबून तांणी प्रसाद खावन तांकां बेगीन हे जालें, तांगेले सुकृती जाली. आणि ताजे नंतर प्रभुपाद तांगेल घरले आयले नंतर आजूबाजूचे लोक बरे अगुर जे आसा तांगेल घरले येवचे लागले, आणि लोक मेळचे येत आशिल्ले, आणि मेळचे येत आशिल्ले तेन्ना अशी जाल्ली पळोवन कडेरी न्यूज पेपरान प्रभुपादाले फोटो आयलो एक दिवस, की वन इंडियन स्वामीजी हॅज कम इन न्यूयॉर्क. अशी कोण जे आसा ते आर्टिकल जे आसा ते इंग्लिश तांगेल पेपरान तांकां येता, प्रिंट जाता. कडेरी प्रभुपादाक लोक मेळच्या आणि चड जन येताचे, आणि जन जे येताची तांकां प्रभुपाद जे आसा तांगेले कसं करता, इंटरॅक्शन करता, वार्तालाप करून तांकां जे आसा तांगेल नाव विचारता. आणि later on Prabhupada knows many people's name whosoever has come in contact with him. कडेरी प्रभुपाद जे आसा ते एक दिवस एक हे घेता, रूम घेता, आणि तांतू जे आसा गीता प्रवचन जे आसा ते सुरू करता. ते सत्स्वरूप दास गोस्वामी महाराज प्रभुपादाले ऑटोबायोग्राफीन तू सांगता की he was a person who was working there in America, and he was working in nearby area, and while going म्हळ्यार वता आसतना तो एक बाजून एक मॅचलेस गिफ्ट अशी एक शॉप आशिल्लें, तांतू कसं सामान आयला की ना म्हणून अशी पळोवच्या तांणी जे आसा तो थंय गेलो आणि पळयत आशिल्लो. आणि पळयता पळयता ताणें कसं हे घेतलें, परचेस केलें, आणि बेगीन मुखार गेल्यार ताणें एक बोर्ड पळयलो, कसले लेक्चर्स ऑन भगवत गीता एवरी मंडे, वेनसडे, फ्रायडे. अशी जे आसा ते सत्स्वरूप दास गोस्वामी ते बोर्ड पळोवन कसं जाता, थंय वचून जे आसा ते प्रभुपादाक he was has curiosity
to know Indian Sanskriti and Bhagavad Gita. अशी कोण जे आसा तो कसं करता प्रभुपादा मेळता आणि प्रभुपादा मेळ्ळे नंतर जे आसा त्या प्रभुपादा वटू संघांत येवन just getting in touch with Prabhupada, slowly he started going regularly to Prabhupada. आणि प्रभुपाद सांगताशिलो कोण पण मेळताशिले तांकां सांगताशिलो की तुम्ही जे आसा तुमगे रिलेटिव्ह आणि फ्रेंडांवर घेवन ये जार देख तारक कृष्ण उपदेश चैतन्य महाप्रभून सांगिल्लो कोण पण मेळता तांकां कृष्णा बद्दल जे आसा ते उपदेश दिवचे आमगेल काम आसा आमगेल सेवा आसा त्याची प्रभुपादान लक्षात दवरून तांकां कसं केलें तांकां जे आसा ते तांकां सत्संगांत आपयले आणि आपण अगूर कसं जालें ते हिप्पी लोक बरे जे आसा ते तांगेले सत्संगांत येवचे लागले आणि ते आयिल्ले नंतर प्रभुपादान जे आसा ते कसं केलें कीर्तन सुरू केलें आणि कीर्तन सुरू केल्यार इफ यू सी तुम्ही पळयलें री इनिशियल डेज प्रभुपादान कशी कीर्तन केलेले आणि कशी ते वेस्टर्नर्स हिज अर्लियर वेस्टर्न डिसायपल्स हाऊ दे वर डान्सिंग अँड चॅन्टिंग हरे कृष्ण महामंत्र. So slowly they also started getting taste for the holy name and they started coming regularly in contact with Prabhupada. So now they have connection with spiritual master. आणि हांतू मेन म्हळ्यार सर्वात इम्पॉर्टंट म्हळ्यार all these people have accepted all the instruction of Prabhupada as it is. तांणी जे आसा तांकां सवाल करच्या पुरो विंगड पण तांणी जे आसा प्रभुपाद कसो सांगताची inquisitiveness and ready to do what Prabhupada is saying, following the orders of the spiritual master. So how this institute has formed? This is the underlying principle. This is the underlying principle of our International Society for Krishna Consciousness. के आमकां जे आसा ते फक्त काही करचे ना आमकां जे आसा ते आमगेल गुरून सांगिल्ल्या आदेशाक पालन करचे आसा. तांतू कडेरी प्रभुपादान तांकां सांसान विषय कशी how meticulously they should do all these things he has taught them. ताण जे आसा ते सगळे जे आसा तांकां आतां शिकोवन जे आसा ते सांगिल्लें आसा आणि तांणी जे आसा ते एज इट इज ताका स्वीकार केलेलो आसा आणि ताका जे आसा ते तांगेल जीवनांत तूं एक्झिक्यूट केलेलो आसा. सो ताजे रिजल्ट कसो आसा आमी पळयताची ताजे रिजल्ट म्हळ्यार नाव दे आर become so strong devotee having unflinching faith in Krishna and the spiritual master and they are ready to execute many such orders of the spiritual master because they are following previous orders. They are able to execute more orders. So why we should try to follow orders of spiritual master? Because when we follow them, not only we learn and we slowly become able to do those services, but side by side we are getting more and more services. So when you get more and more services, you get more and more instructions. So instructions and services are also correlated.
So when you are purified slowly, you advance. आदो श्रद्धा तथा साधु संग तथा भजन क्रिया तद अनर्थ निवृत्ती निष्ठा रुचि भाव प्रेम. आमक जे असं ते श्रद्धा जे असं ते आदो श्रद्धा आणि आमक कसं जाऊ का साधू संग जाऊ. साधू संग जे असं ते साधू संग नुसता घेवचे नाही. त्या साधू संघान तू साधू लागी कसं तागेले बरे गुण असं ते आमगे लागी येऊ का म्हणून जे असं आमक प्रार्थना करची. आमक कॉपी करचे ना पण आमक प्रयत्न करचे की तांगेल्या म्हणून की आम्ही जे असं सिरियस भक्त जाऊ का अशी जे असं आमगेल भावना आम्ही मनात दवर का. कारण ओनली sadhu can purify us. Of our own, we will not be able to do devotional service. एकाएकी आम्हा नाही पायबल हरिनाम संकीर्तन. वैष्णव ठाकुर दयार सागर ए दासे करुणा करी. आमक जे असं भक्ती करची खातीर वैष्णवाले संग जाऊ का आणि तांगेले कृपा जाऊ का. कृपा मेळची खातीर तांगेल सांगील आम्ही ऐकू का आणि नुसतं ऐकूच नाही ते एक्झिक्यूट करच्या रेडी जाऊ का. तर एक पंथा His Holiness Jai Pataka Swami Maharaj has given a class in America in 5th November 1982 or 83, where he has spoken about 3 types of disciples. जशी आम्ही म्हणताची की कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी, उत्तम अधिकारी अशी आम्ही कशी म्हणताची तशीची जयपताका महाराजांना सांगितलं असं की डिसायपल वरे जे असत ते 3 प्रकारची उरताची. उत्तम डिसायपल, मध्यम डिसायपल और कनिष्ठ और निओफाइट डिसायपल. आता उत्तम डिसायपल कोण असं. उत्तम डिसायपल तो असं की ताक जे असं एक तर ऑर्डर एज इट इज फॉलो करता and try to execute it, and sometimes if he is at so much connection with his spiritual master, he can understand what is the desire of spiritual master and try to execute that desire before getting the order. Before getting the order from the spiritual master, he will try to execute that order with firm conviction and faith. अशी जे असं ते एकदम उच्च कोटीचे उत्तम डिसायपल जे असं. आणि केन्ना केन्ना अशी म्हणटाची की गुरु जे असं ते कसं करताची नुसतं अशी इशार करताची आदेश दितात अशी कोण काय म्हणून अशी सांगताची. सो दॅट टाइम डिसायपल शुड जो उत्तम असं ताका कळता की गुरु कसं सांगताच. Sometimes he may be wrong, but most of if he's at a uttam level, he can understand what spiritual master is instructing him. कडेरी जे असं ते मध्यम असं मध्यम लेवलचे जे भक्त असं ते जे असं कोण असं they are try to follow order of the spiritual master without any deviation. आणि तांकां सांगितले जे असं ते ड्युटी जे असं सर्विसेस असं तांणी जे असं ते फॉलो करते असाची. अशी जे असं ते मध्यम लेवलाची जे असं मध्यम लेवलाचे डिसायपल असं म्हणून तांणी सांगितलं. आणि कनिष्ठ जे असं ते जे असं तांकां जे असं बेगीन डाऊट असं गुरुन सांगितलं असं पण हे खरे जातल की ना. गुरुन सांगितलं असं की 100 आता जे असं ते 100 आयच्या दिवसाक 100 भगवत गीता
वचून जे आसा ते डिस्ट्रीब्यूट करन यो जाल्यार आज जे आसा ते व्हड टार्गेट दितात ताका आनी करन यो तेन्ना डिसायपल विचार करता की खरोखर जावचेच की ना हे जातालें म्हणजे ना that time he doesn't think how he can execute that. In order to execute, he can take help of 10 more devotees and keep instruction of Guru in mind. के म्हाका गुरून सांगेल आसा 100 भगवत गीता जे आसा डिस्ट्रीब्यूट करन यो हे केन्ना तागेल मन आसा एक्झिक्यूट करची इच्छा आसा तेन्ना तो एक्झिक्यूट करतलो पण केन्ना तागेल मन डाऊट येता हे मिजेन जातल की ना गुरु कसो गोतसो वगैरे that time he will not get the mercy to distribute those all Bhagavad Gita. ताजे खातीर he is at the kanishta level, means he do not have full faith in the instruction of the spiritual master. He still have some kind of a doubt in his mind. Just like how many doubts Arjuna had before battle. Similarly, this disciple who is a Kanishta also has so many doubts whether it is going to happen it or not. आणि महाराजान सांगितलं आसा ताजी किंतावरे सकल जे आसा तो म्हळ्यार अधम डिसायपल म्हळ्यार गुरून सांगेल जे आदेश आसा ताजे पालन करना तर ताजे खातीर ते अशी भक्ताक आदेश पालन करना जाल्यार तागेल कसं जातलें तांतू आध्यात्मिक प्रगती जे आसा ते थंय राबता ते मुखार वचाक जायना unless he fully surrenders to the orders of the spiritual master. ताजे खातीर आम्ही कसं करता I'm extending maybe by a few minutes, but as a disciple, what a disciple should do. There are certain principles which are laid down, which are been always taught. त्यामुळे first, spiritual master is not an ordinary human being. He is from the spiritual world. Spiritual master asa, he may look like an ordinary person, but he is from the spiritual world. दुसरं म्हळ्यार spiritual master never thinks himself to be a great personality. Spiritual master always think that he is the servant of his spiritual master. I am the most fallen. चैतन्य महाप्रभूंवरे एक उदाहरण जे आसा ते तांगेले प्रकाशानंद सरस्वती तागेले कन्वर्सेशन जाले तेन्ना प्रकाशानंद सरस्वतीन तांकां विचारले की तुम्ही वेदांता कित्याक वाजिनाची तुम्ही मेडिटेशन कित्याक करनाची म्हणून चैतन्य महाप्रभू त्यांनी प्रश्न केलेले त्यांनी चैतन्य महाप्रभून प्रकाशानंद सरस्वती सांगले की मिगेल जे गुरु आसा तांणी म्हाका सांगल्या की आय एम फूल नंबर 1 हांव जे आसा ते मूर्ख आसा आणि तांणी म्हाका सांगल्या की हरे नाम एव केवलम कलौ नास्तेव गतिर अन्यथा. तर चैतन्य महाप्रभू सांगताची की कलियुगांत हरिनाम एव केवलम आणि दुसरं खंयचे साधन ना. So second is Guru is never thinking himself as a special human being. Third is Guru is very merciful. Guru जे आसा केन्ना पण जे आसा ते शिष्याले हित जे आसा तेच पळयता. गुरु जे आसा ते पळयता की शिष्याल कशी प्रोग्रेस जाताले
आता केन्ना केन्ना जे आसा डिसायपल म्हणटाची गुरु जे आसा ते तांगे सिनियर मोस्ट जे डिसायपल आसा तांगे लोटू उरताची, आमी ज्युनियर लोकांक मेळनाची, आमगेल्या उलयनाची, अशी कोणे कोणे केन्ना केन्ना म्हणटाची. बट इट इज नॉट लायक दॅट. ही ऑलवेज would love to interact and would love to speak to each and every devotee. Tashi kai urna. And he sometimes gives us opportunity also. So by thinking that way, we should not offend our guru. आम्ही गुरु बद्दल अशी केन्ना विचार करचे ना. ते अशें एक ह्यावर एक ऑफेन्स जातले आमगेले. तर आम्ही हेच प्रार्थना करता के मिगेल पात्रत ना आणि देवाल केन कृप जाताले, गुरुल केन कृप जाताले. that time can be any time. केन्ना कितले हे जावं, I am ready to wait for that day. So true disciple is that who is not demanding, but who is a submissive disciple of his guru. ते जे आसा ते थर्ड गुरु जे आसा ते हे आसा तत्व आसा. आणि गुरु always want his disciple to follow his instruction, because guru knows what is best for his disciple. आणि गुरु जे आसा ते फिफ्थ म्हळ्यार गुरु जे आसा केन्ना म्हणटाचे की आमकां मेळना. But if you listen to the lectures of the spiritual master, he always speak to us through his instructions. गुरु जे आसा आमगेले की तागेले लेक्चरा द्वारा आमकां instruction दिते उरताची. We have to just hear him attentively, submissively, and whatever he is saying, we have to try to observe and execute that order in our spiritual life. So these are some of the things which I thought let me share. So thank you very much. Hare Krishna. Srila Prabhupada ki jai. Ananta Koti Vaishnav ki jai. Harinam Sankirtan ki jai. Hare Krishna. हरे कृष्ण प्रभू. भारी छंदपण सांगले प्रभू. तुम्ही वरती कंप्लीट अर्थ जावचंय थर्ड सिकेल प्रभू. कंप्लीट अर्थले कने क्वेश्चन असले री निमगू तुम्ही अनम्यूट करनो मेरे चैट बॉक्स कलेत प्रभू. माके एक पॉइंट भारी इष्ट प्रभू. कले म्हळ्यार आम तुम्ही सांगले वॉट एवर द वर्क गुरु गिव्स डू इट बिकॉज परमात्मा सिटिंग इनसाइड युअर हार्ट डायरेक्ट्स यू टू एक्झिक्यूट द ऑर्डर म्हणून. आमकां सिनियर वैष्णवांस पुरो दिता ती कामां तेन्ना आमकां भंय करता अयो हे म्हाका करूच की ना म्हणून. आतां हांव थिंक करना प्रभू. जाता की ना पूण आलोचन करून शिकता म्हळ्यार तुम्ही सांगेन म्हणके करू जाता भोवशा. I'll try प्रभू. This is very good. No, one thing in this, आम्ही ने बेगन कंजूस असत. कंजूस कसले म्हळ्यार आम्ही जस्ट ने देवाले उलयनाची. आम्ही देवाले उलयत उरता. आम्ही गुरुले उलयत उरता. See, Guru and Krishna, they are always present with us. आमकां दिसता गुरु जे आसा ते मायापुरा आसा ना गुरु जे आसा अमेरिका आसा वृंदावन आसा अशी ना. गुरु जे आसा तुमगेले हृदयांत आसा. You have to carry Guru in your heart. And when you carry Guru in the heart, instructions will flood in your heart. But आम्ही कसं करता की आम्ही मस्त कंजूस पण करतो. We don't speak to Guru. We don't try to experience the presence of Guru in our spiritual life. Guru is there. Guru is always there to help us. But we are very कंजूस. आम्ही just मस्त कंजूस. You are all elevated souls. ब्युटिफुल वर्ड प्रभू. करेक्ट सांगे प्रभू. कोणो क्वेश्चन असले निमगे या. हरे कृष्णा. पुरा जण समर्थ झाला असे दिसत प्रभू. धन्यवाद प्रभू. तुमका अनंत अनंत धन्यवाद. दंडोत प्रणाम. प्रभूले परमिशन असले री
हरे कृष्णा. तुम्ही My करा. special thank to Murlidhar Charan Prabhu, who is always giving me opportunity to speak something for my own purification. आता म्हाका काय कोणी गुरु तत्व बेगीन ऐकूच्या मेळ्ळें through my guru who is seated in my heart. So I have not spoken this. This is my guru who has spoken this, and I try to speak as it is, whatever he has spoken. It is not in my credit any single word. It is my guru's words. So I will try to follow that. Hare Krishna. Murlidhar Charan Prabhu. Yes, Prabhu. Please. End करें तो सेशन. भाई प्रभु जी, माता जी अनाउंसमेंट करते. हाँ हाँ. म्यूटरस माता जी, म्यूटरस. Okay. Hare Krishna. Next His Grace विश्वरूप प्रभूले ऑफेन्स नंबर 4 असं आणि 1 ऑक्टोबर सॅटर्डे 7:30 क प्रभूल वापासम सेशन असं दयदोरने अटेंड करती दुर्गा गॉडेस ऑफ एक्सटर्नल एनर्जी ऑफ द लॉर्ड तज्वेर असं प्रभूले ते अटेंड येते आणि 29 थर्सडे वैष्णव भजन संध्या चिल्ड्रन सेशन असं आणि 14th फ्रायडे वैष्णव भजन सेशन श्री नरतोमदास ठाकूर असं पुराजना अटेंड होका आणि दामोदर आरती फेस्टिवल 10th पासून स्टार्ट होता 10th ऑक्टोबर इनॉग्रेशन असं त्याचे इनॉग्रल सेशन ही सर्वांनी अटेंड होका आणि देवाले प्रीती पात्र दवका आशीर्वाद घेवका देवाले आणि संपूर्ण भगवद्गीता पारायण असं ॲज युजुअल आमगेले एकादशी दिवस ताका नाव दिया तुम्ही माया माताजीक विद्या माताजीक तो भारती माताजीक. ओके. हरे कृष्णा. आता प्रभू आता वांचकल्पतरुभ्यश्च सांगून बंद करू. हरे कृष्णा. वांचकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. निताई गौर प्रेमानंदे. हरि हरि बोल. हरे कृष्णा.